तो अरे नहीं को। ना, ना, लिया बनाइए, तो ना। हाँ, ना, आगे देख लेंगे, बढ़िया, कोई बात नहीं। बैठो, बोला। बिठाई देंगे, बेंच बिठाई। हम बताओ, है, मौके छोरी है, करवा। हाँ, बिठाई दे, कोई बात कोनी। गुरुजी ठीक है, बावनी। गुरुजी तो बेटा घणा ही अच्छा है। तो रिश्तेदार हो, थे तो फेर शाम ने जाओगा। हाँ, एक तो जावांगा, फिर एक मैं थाने मिलण आयो। गुरुजी तो अभी जावेगा, आए तो। कोई नहीं, गुरुजी जाइए, सीधो, क्या दिक्कत है? या तो थे इयां करो ने, थारे घर को एड्रेस बता दियो, जाइएगा, अपन फेर कर आवेगा। चलो, इयां कर लिया। एड्रेस बताई दो और घरे फोन ही कर दो। ठीक है। तो कोई मैं लेके आऊंगा, कोई घर में दिक्कत हो तो मैं बताई देसूं, कोई इलाज कर देसूं, थारो कोई दिक्कत ही कोनी। और देखो, गुरु पूर्णिमा आवेगी तो गुरु बना लियो, वस्त्र देणा पड़सी। हाँ, कोई बात नहीं, दे देंगा। वस्त्र वो देखो, चौधरी बना के फिर आयो, बाबू, अब की बार आयो नहीं, वो चेलो, ऊँट आलो, चौधरी आंगे। बात तो सही बात है बाबा जी, बियां तो घणा ही अच्छा है रिश्तेदार। अच्छा। आंगे घर के मां थोड़ी चिरन फिरन सी रेवे। कोई दिक्कत कोनी, काले तेरी अलख जगा दूंगा बाबा टीला पर। वस्त्र की तो थे चिंता ही ना करो, ये थाने पांचू कपड़ा ही करवा देसी। हाँ, हाँ, बस तो फिर कोई दिक्कत ही बस नहीं। घरे सुख शांति कर दो कि शरीर में खायो पियो लगन लग जाए, थाने पूरा बागो बाग कर देंगा, राजी करके डालांगा थाने। अलख जगाई दूंगा, दिन दुगनी रात चौगुनी तरक्की होवेगी, दुश्मनां ने पगाणे बिठाई दूंगा, फिर तो मान जाएगो बाबा ने। बिल्कुल मान जाऊंगा बाबा जी। हाँ, सूत्यो खाई भलाई, दूध की नदियां बहा दूंगा तेरा घरे, देख तो जा। बाबा की अलख तो जगाण दे, बाबो गोरखनाथ करेगो कृपा, भली करेगो तेरी, बढ़िया। चलो, इतो काम कर दियो थे। ओ, होई पड़ी बेटा, इमें तो कोई बात ही भलो करे। जको सगी जी बतायो ही है। हाँ। वो तो देणो देणो, करनो ही करनो है। हाँ, हाँ, वो तो देख, मैं तो भगत तो ई चीज हूँ दूर रेवे। बठे भी म्हाने तो भंडारो लगाणो है, भंडारे में चाहिए वा चीजां। नहीं, नहीं, कोई बात कोनी बाबा जी, दे देंगा। तेरो दिल राजी है तो दे दी, नहीं तो कोई बात कोनी है। मैं तो संसार में कल्याण करने आया बेटा। ठीक है बाबा जी। ठीक है। हाँ रिश्तेदारों, अब तो थारा आगी बात समझ में। थे एक काम करो बाबा जी, ई छोरे ने चेलो बना लियो थे, थारे सागे ही राखो। हैं, चेलो बनाई ले, बावली हो रही है, चेला इयां बने? तू दिखाए रे, हाथ दिखा तेरो पहला। दिखा बेटा, दिखा। हैं? के बात होगी महाराज जी, मरेगो के, इयां चिमक्या कियां हो? वो चेलो बनाए करो, बनाना रो कोई नहीं। वो तो लोगां ने गोली देतो फिरे, 420, 420 करतो फिरे यो। बात तो सही है बाबा जी, थे तो अंतर्यामी हो। है। क्या नहीं है, कमाल करो थे आप बाबे के लार लार। ओहो। बाबे ने क्या उठा पड़े? बाबो अंतर्यामी है, या ना बोल, भस्म कर देला। करेड़ा ही है बाबा जी, कोन बननो मैं चेलो, कोई बात कोनी। अब बनावा भी कोनी बेटा, नहाए कर पहला तो। अर आत्मा ने शुद्ध कर ले, जद तेरो काम चाले। ओ नहावां ताई यार, जे 2 घंटा लेट हो गया तो फिर के नहावां कोनी तो। गलत बात है, गलती रही है। चलो, चलो, ठीक है, सारी लोगां ने गोली देतो फिरे, जाणे बाबो रग रग की। देखो रिश्तेदारों, कमाल करे। थे सगी जी का के छोरो तो बहुत बढ़िया है। बढ़िया में तो कमी कोनी, बढ़िया बहुत आकड़ो बढ़िया है, कमी तो है ही कोनी। चेला बना रखे है, के रोलो है वो? रोलो तो जी अब थे समझदार हो, देख ही लियो, रिश्तो कोनी हुवे जद रोलो के है? ठीक। ओ ही है रोलो। ओ जी, है वो। मैं थोड़ो काम कुम कम करूं, जद के माऊ थे, पट्टी पचिया हो, कमाल करो थे। बेटा, बाबो अंतर्यामी है। अच्छो अंतर्यामी। ए, स्कीमा स्कूमा भिड़ावे। क्या भिड़ाऊं रिश्तेदारों, यही हाँ, स्कीमा भिड़ावे की है, स्कीमा घाले लोगां के। हाँ। स्कीमा तो मोटी मोटी कंपनियां की कोन चाली। वह सुनी होली, एक के नीचे दो जोड़ो, दो के नीचे चार जोड़ो, चार के नीचे आठ जोड़ो, सेम काम कर राखी हुई गांव में। आपां गलत नहीं कहा, बाबा गोरखनाथ की जबान हूँ सच्ची जावे, जब आप पूछ ले, अगर वो कह दे मैं झूठ बोलूं, अठी भस्म कर दूंगा बाबू, अठी त्याग देगो चोलो आपको, पूछ ले इन्हें, इसी कोई बात ना है। तो क्या मी कर दियो भस्म, फिरण दियो कई दिन, सुवाया कोनी के थाने फिरता। हाँ, तो सुवाण ने तो बेटा कोई विश्वास कोनी आजकल। तो देख बाबू लेट होण लाग रही बेटा, कोई दक्षिणा देणी है जिकी दे दे। रिश्तेदारो, मैं तो देऊं बाबा ने दक्षिणा, थे फिर सागे जाओगा के बाबा के? नहीं, सागे कोनी, मैं कर दूं घरे फोन। हाँ, थे फोन कर दियो। थे बाबा जी चालियो घरे, अर मैं वो ब्यावड़ो थोड़ो सो सलटा के थारे लार की लार ही आ जाऊंगा। के नाम बतायो आपणो? काशीराम जी। हाँ, काशीराम जी, कठे सी रेजे घर आपणो? घर बस ग्वाड़ के मां बड़ोगा नी। हाँ, वो छोटो मंदिर है एक तो। हाँ, मंदिर के सारे नीम को पेड़ है। हाँ, हाँ। बस वो नीम वालो जो पेड़ है नी, बियूं सामे उगते बारना को मोटो सारो घर है। हाँ। काले रंग का क्याड़ है मोटा मोटा। मैं घरे फोन कर दूं। हाँ, फोन कर। ए लियो बाबा जी। हाँ। लियो दक्षिणा करो स्वीकार। ओ, ये बाबा गोरखनाथ। अरे बेटा, तू ही तेरो बाबा कनु कल्याण करवा ले। ओ एड़ो ही है कल्याण है, बाबू फट्टी काटता फिरे। नहीं, फाटी ने तो पानी लगाऊं, फट्टी काटते। हाँ, इना एड़ो। चलो फिर ठीक है बेटा, चालूं मैं। हाँ, आंगा गुरु है। हाँ, बिना हिमालय के मारे वे, आज मिल गया आज। हाँ, हाँ, अठे घरे ही मिल गया। बहुत ही बढ़िया आदमी है, सारा आपणे घर की बात बता दी, हाथ देखता ही। मेरे बा पेट वाली सी समस्या बा ही बता दी, घरे आपणी जिकी समस्या चाले बा ही बता दी। तो बे आवे है, थे बिठाइयो, मान सम्मान करियो, सेवा करियो, आंगी र मैं लार की लार ही भी ब्याह माखर बाण घरे जाके थोड़ो सो बठू हाजरी भी देके, लार की लार मैं आ जीसूं। पहला बे आवे महाराज जी। हाँ। एक गट्टो कणक है, 5100 रुपया लेसी बाबू जी। एक गट्टो कणक न्यारी कर दियो, और पीसा मैं आगे दे देसूं। ठीक है, ठीक। ठीक है बाबा जी, कर दियो फोन। गलत कर दियो। चल। ठीक है फिर बेटा। हाँ, ठीक है बाबा जी। और घरे सारा ठीक है नी? हाँ, घरे तो ठीक है, आशीर्वाद राखियो। हाँ, शाम ने बेटा परिंदा रो पाणी को छींटो दे देकर घर में, वो ढाल देकर पाणी कर दे। ठीक है बाबा जी। आछो होवे। ठीक है, जय बाबा गोरखनाथ की है। हाँ जी। हाँ। लो, मैं ही चालूं फिर सखी जी, बाबू आगे आगे जावे। थे तो बैठ जाओ 2 मिनट। ठीक है माऊ, मैं जाऊं फिर। तू इयां कर बेटा, थोड़ी चाय बना ल्या, रिश्तेदारां ने चाय प्या दी नी। थोड़ी और प्या। मेरे कोन बने, मैं जाऊं। जावे है के? और मैं जाऊं। ले चलो, गयो तो पेंडो छूट्यो, घणो ही आछो। मने तो जमा ई फर्जी सो लगे। फर्जी के है, वो तो है जी दर्जी। सारा ने सीमतो फिरे वो तो, स्कीमां घाले लोगां के। ठीक है। आणी जाणी कोनी की। मैं करियो सच्ची को दर्जी है, वो तो स्कीमां आलो दर्जी है। हाँ, वो तो स्कीमां ही घाले लोगां के। हाँ। और मैं तो बैठ्यो नी जद सामने बड़ाई करी। ठीक है। बाकी की आणी जाणी कोनी। बियां तो इससे दूर रहण में ही फायदो है। हाँ, दूर में ही फायदो है जी। मैं तो के करूं, बूढ़ी लुगाई हूँ, की माड़ो मोटो सारो लगा दिया काम को। सारो तो लगा दे, पर कदी कोई नुकसान ना कर जे, इसा को विश्वास कोनी हुवे। आ तो सही बात है थारी। हाँ। हाँ बात है फिर। माऊ करी आज बेइज्जती, जोगी सामने, रिश्तेदारां सामने। अब घालां स्कीम, फेर ठा पड़सी आपां के चीज हां। आई चू। जय बाबे गोरखनाथ। बाबा, हाथ देखो म्हारा। हाथ तो बेटा तो पकड़ राख्यो, देखां के घरे आऊंगा, फिर देखसूं। ठीक है बाबा, घरे आइयो। और घरे सुख शांति सा? हाँ, सुख शांति। टाबर ताकड़े? तकड़ा है बाबा। हाँ। अरे, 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 नाथ जी। राम राम नाथ जी, राम राम। जय बाबे गोरखनाथ की। और भगत ताकड़ो है? हाँ, हाँ, तकड़ा नाथ जी। थे तो ताई जी घरे आया करो, बा ई कोनी के नाथ जी? हाँ जी, हाँ जी। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, मैं ही थाने डिका ही हो, बहुत दिन हो गया। नहीं, नहीं, नाथो जी, म्हाने भी सेवा को मौको दो नाथ जी, यां ना करो थे। ओ काशी जी का घरे जाणो है। वो जाइए ही हो काशी घरे, तो मोड़ो है कि थाने? टाइम कोनी, बाद में। ना, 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 आ जाओ, आ जाओ, भोजन पाणी करवावांगा थाने नाथ जी, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ओ आओ ना। म्हाने जाणो लेट। वो थारा वास्ते बनवायो है सागे, के के बनवायो है। ओहो। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ले, नाथ जी तो गया इन्ने। अब चला। बच्चा, कोई घरे है के बच्चा? ओ। जय हो, जय हो। राम राम जी। घरे कुण है बच्चा? घरे तो फिलहाल कोई कोनी, मैं अकेले ही हूँ। अच्छा, अच्छा। हाँ। नाथ आया है, पतो है तने? हाँ जी, पतो है, पापा फोन करे मने। अच्छा, फोन कर दियो के? हाँ। बे मन मिल्या बठे थारे रिश्तेदारां घरे। हाँ, हाँ, बे ब्याह गए है। हाँ, बा मन कह्यो म्हारे घरे आगे जाणो है। हाँ, हाँ, बे मन बता दियो। ठीक है बच्चा, ठीक है। के सेवा करण को कह्यो तने बे? मन तो कणक बताई है, 5100 रुपया कह्यो बा। शाबाश, शाबाश। तो बच्चा फिर जल्दी कर। नहीं थे बैठो, थाने कोई भोजन भाजन करावां। ओ बच्चा, ना, ना, भोजन आलो टाइम कोनी बाबे कने। अजे तो बहुत लोग बैठे जकां घरे पग फेरो करनो है। तू मने एक गिलास पाणी पिला दे। हाँ, ल्यो बाबा जी, थे बैठो, मैं थाने पाणी तो प्या द्यां, सागे रुपया दे द्यां। हाँ, हाँ, ठीक है बच्चा। हाँ, ल्यो। अरे, आजो बाबा जी। हाँ बच्चा, जल्दी कर, टाइम कोनी मेरे कने बिल्कुल ही। हाँ, बैठो, बैठो, मैं पाणी लाऊं। हाँ, जल्दी कर बच्चा। अरे टिंगर, जल्दी सी लिया यार रिपड़ा, क्यों मरावे? जे वो काशी आ गयो तो स्यान पट देगो, जूत पड़ेगा। हाँ बच्चा, जल्दी लिया, टाइम कोनी। शाबाश, शाबाश, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, लो बाबा जी, पाणी पियो। पाणी पीऊँ, तू रुपया लिया भाज के। हाँ, रुपया ले आऊँ। हाँ, ल्यो बाबा जी, 5100 रुपया है। 5100 है के? हाँ जी। चलो, चलो, बढ़िया। कणक कठे है? बा कणक तो बाहर पड़ी है नी गट्टो। चाल फिर चालां। हाँ, आजो। इधर बच्चा, कठे? आजो, आजो, आ इन्ने पड़ी है। अच्छा, अच्छा, आ है के? हाँ। हाँ बाबा जी, थे जोगी बंदा हो, सांप सूंप राखो कोई, सांप सूंप तो दिखाओ। ओहो बच्चा, सांप ने तो बाबा जी ने भी डर लागे। सांप ने कोन्या देखे करे, सांप वाला टाइम गया, सरकार पकड़न कोन दे। अब मैं जल्दी सी कणक लेके चाल पड़ूं, नी तो सांप अठे भी आ सके। हाँ, ठीक है, ठीक है। घरे बता दे बच्चा। हाँ, ठीक है जी। ठीक है बच्चा। हाँ, ठीक है जी, ठीक है। ठीक। थे तो बे ही कोनी के जका सगी जी कन बैठ्या? थे तो बे ही हो स्कीमी आदमी जका का रिश्ता खातर फिरण लाग रह्या। हाँ, सगी जी ने कहा कि मैं कित्ती छोरी है, थे बे ही हो नी? बे ही हो नी थे? अच्छा, थे बे ही हो, सगी जी साची कहा, ओ स्कीम घाले। अर जका मने पूछा बारी बारी छोरी के करे, कित्ती पढ़ेड़ी है। के बात पापा, मैं तो दे दिया ना रुपया। पैसा दे दिया तैं? हाँ। अर कणक? कणक भी दे दी। पैसा पाछा दे, पाछा भाई जी, गलती होगी भाई जी। ओ, बहुत स्कीमी है। गलती होगी भाई जी। पकड़, पकड़। भाई जी, गलती होगी। ओ, गलती होगी, छोड़ दे भाई जी। ओ, गलती होगी, गलती होगी भाई जी।